भाई, गुरुजी आ गे तइसे लागथे। नमस्ते भाभी जी। नमस्ते। देख ना घड़ी ला, 15 मिनट लेट हावस। अउ थोकर जल्दी आ जाहूं, नहीं कह सकस का? हैं? अच्छा, तोर लइका 15 मिनट में कलेक्टर बन जही। एक नंबर के बोदा हे तोर लइका। त नहीं रहितिस, त तोला काबर बलातेन हमन? हमन त तोर ददा के लागत हन काय? जेन तोला पैसा देतेन फोकट के। आगेस त आवा। फीस भर के मिलत भले आय, तेकर बाद देखबे, इहाँ छेरी कोठा म रहिबेच नइ करंव वो। काहीं केहेस का? नहीं, नहीं, काहीं नहीं। ओ, नाश्ता पानी मिल जातिस कहत रहेंव भाभी जी। तेहा सगा हस ना, तोला खवाहूं। आ, आ बइठ, अब काली के मिक्सचर तोरे जूठा बाँचे तेने ल दुहूं, आ बइठ। गुरुजी, गुरुजी चाम चटिया, गुरुजी मर गे उठा खटिया। अच्छा, गुरुजी ला खटिया में बइठारबो, काहे अब्बड़ दुरिहा ले गुरुजी बिचारा ह आथे तेकर से। अच्छा, वेरी गुड बेटा, वेरी गुड। चलो पढ़ाई शुरू करो बेटा, काली होमवर्क दे रहेंव कुकुर के निबंध लिखे बर, तेन ला पढ़े हस बेटा? बने लिखे हस नहीं? निकाल गणित के पुस्तक ला निकाल। गुरुजी, एक ठन सवाल पूछंव। कौन सवाल बेटा? पूछ। एक अउ एक कतका होथे गुरुजी? कुछ दयनीय स्थिति हे बेटा तोर। एक अउ एक दू होथे बेटा, दू। गुरुजी, फेर पुस्तक म तो एक अउ एक 11 लिखाय हे गुरुजी। हाँ रे बेटा, हाँ, 11 घलो होथे बेटा, 11 घलो। एक ठन अउ सवाल पूछंव का? पूछ बेटा। 9 2 11 होना मतलब का होथे गुरुजी? बेटा, 9 2 11 मतलब भाग जाना होथे रे। जैसे मैं 9 2 11 हो जाऊं बेटा, फीस मिलते साठ। गुरुजी, फेर 9 2 11 मतलब तो जोड़ना होथे का गुरुजी? 9 धन 2 बराबर 11। अच्छा, मतलब मोला समझ में आ गे बेटा, ते मोला चुतिया बनात हस रे। हैं? मोर करा म ठिठोली करत हस बेटा। ले अब मैं तोला पूछत हंव बेटा, चल ते बता, अंग्रेजी के सवाल बता चल। हाँ गुरुजी पूछ लो, मोला पूरा अंग्रेजी रट्टा रट्टा याद हे गऊ। APPLE, Apple, Apple के स्पेलिंग बता बेटा। गुरुजी, APPLE, Apple, Apple भर के स्पेलिंग याद नइ हे गुरुजी, कुछ अउ दूसर पूछ ना। CAT, bat के स्पेलिंग बतावंव का गुरुजी? CAT, cat के स्पेलिंग बता। नहीं गुरुजी, CAT, cat, cat के स्पेलिंग घलो नइ जानंव गुरुजी। जी, डॉग के स्पेलिंग बतावंव का गुरुजी? नहीं बेटा, तोर मन के मैं नहीं पूछन दंव। चल बता, DOLL, doll के स्पेलिंग बता। ओ, वहू नइ आय गुरुजी। त काला पढ़थस बे? न जानस न तानस, अउ होशियारी भर ला मारथस। एती आ बेटा, तोला प्रसाद देथंव। नहीं गुरुजी। आ, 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 गुरुजी, गुरुजी। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ बने लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, फॉलो फॉरवर्ड सब कर।